एक पंडित जी ने कविता बना रखी है सावित्री के किस्से में, इस कविता का विचार करें। या वीडियो तो पहले करवाई थी। हाँ जी, पहले। लेकिन विचार करें कि क्या कहता है कवि। और तेरा धर्म क्या है जी। इंसानियत क्या है, यो मनुष्य शरीर पा करके क्या करना चाहिए तेरा, तू क्या कर रहा है जी। विचार करने की बात है। या कविता वो सुनने की, पकड़ की नहीं जी। विचारणीय कविता है। तेरे सास ससुर के धर्म कर्म में ना कदे हानि हो, और मन्नै प्रेम से वरदान दिया, मेरी साची बाणी हो। जी। यो यमराज कहता है हाँ जी। सावित्री को। जी। तेरे सास ससुर नै राज मिलेगा, जो तू चाहवै सै, और उसकी धर्म में बुद्धि रहे, सदा धर्म कमावै सै। जी। थकी हुई कमजोर घणी, मन्नै दया सी आवै सै। जी। ईब लौट जा। ईब लौट जा, ना एक क्यों परिश्रम उठावै सै। जी। कई बै कह ली फेर भूल जा, तू अकलमंद स्याणी हो। और प्रेम से वरदान दिया, मेरी साची बाणी हो। जी। इस कविता में इसकी कली, पहली कली तो केवल किस्से को चलाने के लिए। जी। यानी यमराज अपनी तरफ से सावित्री ताईं कहे सै, भाई, क्या करने से क्या होगा? दूसरी कली में जो है ना, सावित्री बताती है। जी। हे प्रभु, आपसे दंड पाके प्रजा शुद्ध हो जाती है, प्रजा शुद्ध हो जाती। और दंड दे के सुकरम दियो, दंड दे के सुकरम का फल दो, फिर शुभ घड़ी आती। जी। इसलिए महाराज, आपको प्रजा यमराज बताती। और एक छोटी सी अर्ज मेरी, जो मेरे मन को भाती। जी। विचार करें भाई यार, क्या कहता है कवि। यानी गाणा है के उपदेश है, यूं विचार कर पहले तै। पहले तो नहीं देखे भाई, गाणा है के उपदेश है। जी। जी। एक छोटी सी अर्ज मेरी, जो मेरे मन को भाती है। मन वचन कर्म से बुरा ना सोचे। जी। ऐसा है ना? हाँ जी, हाँ जी। मन कर्म वचन से बुरा ना सोचे, चाहे कोई भी प्राणी हो, चाहे चंडाल क्यों ना हो। जी। भाई, मन्नै प्रेम से वरदान दिया, मेरी साची बाणी हो। जी। और फिर तीसरी कली में पंडित जी क्या बताते हैं, विचार करें भाई। हाँ जी। या दोबारा तिबारा बार बार कहने की बात सै। हाँ, वो तो कितना ही वर्णन होता है। जितनी बार सुनो और जितनी बार कहा जा, उतनी बार रस देगी। बिल्कुल सही बात। किसी प्राणी से विरोध ना करना, सब पे दया करे। जी। और यज्ञ हवन तप दान करे, देखे दुख में सुख नया करे। जी। क्या बात कही है, विचार करके देखो भाई। भाई, मैं एक तो भाइयां नै यूं बताना चाहूं कि भाई, 90, 90.5 साल उम्र होगी। हमने बहुत कवियां की बात सुनी। जी। यानी धनपत का सांग हमने देख्या खूब रज के। सुनारी जाया करते, सुनारी कई कई दिन होया करता। जी। 15-15 दिन। और हम रोजाना जाया करते बाहर, जब तो जवान हो रहे थे। जी। और चंद्रबादी का सांग हमने देख्या। और हुकुमचंद खुंडा हमने देख्या पंडित। अच्छा, वो भी देखे आपने? हाँ। अच्छा। हुकुमचंद की तो बहुत गजब की बात थी। जी। यानी व्यवहार काल की। और भाई, और वो घणे यानी देखे। सांगी बहुत देखे। जी। और पंडित जी का गुरु मान सिंह भी देख्या हमने। जी। खड़ताल पे रात ने भजन गाता। रात ने गाया करता खड़ताल पे। कोई बाजा बूजा नहीं हो, बस एक खड़ताल बजामता, रात गामता। वो देख्या, उसकी कविता भी बढ़िया है। लेकिन हमने फिर निचोड़ लिकाड़या और हमारे गांव का महाशय जी था दास, भाई, एक एक कविता अनमोल है उसकी। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। कविता में कोई चूक नहीं। जी। हमने उसके भी घणे किस्से सुने, रोज सुना करते, उसकी तो गांव का था। और वो भी फिर जनता उन्होंने कहते, "भाई महाशय जी, सुना दे ना मेरे यार।" हाँ भाई, सुन लो, उसका भी टाल ना थी। जी। लेकिन जब सार निकाल्या ना, जब आड़े बुद्धि ठहर गया आण करके, भाई, जीवन को सुधारने के लिए, जीवन में इस्तेमाल करने के लिए जी। पंडित जी की जो बातें हैं ना, वो जीवन में धारण करने की बातें हैं, ना कि गाउण की बात। ठीक है बात। एक एक अनमोल कविता, एक एक अनमोल वचन है, कीमत नहीं है उनकी। जी। किसी प्राणी से विरोध ना करना, देखे सब पे दया करे। और यज्ञ हवन तप दान करे, दुख में सुख लया करे। और बड़े संत इस धर्म को सनातन कहा करे। और बहुत से अनजान धर्म के विरुद्ध करे, भूल में रहा करे। भूल में रहा करे, जी। और देखे सज्जन दया करे दुश्मन पे भी, कदे ना गिलानी हो। भाई गजब था भाई, क्या गाना है यो। भाई विचार करो, गाना है। जी। सज्जन दया करे दुश्मन पे, कदे ना गिलानी हो। और मन्ने प्रेम से वरदान दिया तेरी साची बाणी। जी। और फिर चौथी कली जो है ना, पंडित जी ने गजब कर रख्या। जी। लखमी चंद शरण सतगुरु की, रट हरि ओम हरे। और मीठे बोल प्रेम, मीठे बोल सच्चाई के, सुन झट प्रेम भरे। प्रेम भरे। और सावित्री तेरे वचन मन्ने लिखे हृदय बीच धरे। और जितने बोल लिकड़ते मुख से, एक से एक खरे। जी। जैसे प्यासे की प्यास बुझावण ने ठंडा मीठा पानी हो। जी। और मन्ने प्रेम से वरदान दिया मेरी साची साची वाणी हो। हाँ जी। विचारणीय बात है पंडित जी की बात, बकण की नहीं। जी। जीवन में धारण की, अपने जीवन का और अपना कल्याण करने के लिए या तो पंडित जी की बात बार बार सुनो और जी। बार बार उनको विचारण करो और विचार करके जीवन को उनमें धारण करो। जी। क्रियात्मक रूप दो, कल्याण ना हो तो जो कहियो, और मैं दुख ना टले जब कहियो। बिल्कुल सही बात। देखो पंडित जी ने कर हाँ जी। तो भाई इस प्रकार से जो है ना, पंडित जी की बातें हैं ये। जी।